अरे, हाव। मने एक बात कर दिया की। हा, कया? डोकरा काई करे? हा। दादी करू चुक। शाबास। डोकरा। रिशेती बेट बेटाती लढाई मार। बेटा बेटी रिशेती लढाई मार। मर जाव चुके जाव। मर जाव चुके जाव। वा। एक दाड पकडन लाय। लाय, एक दाड, दी दाड पकड। एक दाड पकडे, दी दाड पकडे, तीन दाड पकडे, जी मर जाव चुके जाव। जाव। आना जी, हो। हनुमत कर भाग चार दाडे पावणो छितू छितू मत मर। लढाईती काई मारायची बेट बेटाती होटो आ। बेटा बोडी काई केते रच। सापडलो ना मजूर डिग्री आके बला। हा। एकदा वा रे वा। मर जाव चुके। हाव। हाते बॅटरी चलो, छोटे हाते दंडा पकडन चलो जाव। चलो जाव, चलो जाव। माता परे करेसी गोहरी। वा रे वा। आगे ती एक माटी भळगो। भळगो। ए बाबा। केवढे जारो चुकला? केवढे जारो चितू? मन काय पुत्र मरण जारो चुकला। मग मरेन जारो चुकला। हा। मरेन जारो ची? हा। पण मरेन जारो ची हातेन बॅटरी छ ना, एक हातेन दंडा छ कला, पण हनुकू मरेन जारो ची। वा रे वा। अरे, बॅटरी छ तो किडी काटो आवत। हा। दंडा तो कधी खाट बना की खसन पडगो को तो। हा, कुण देख? कुण देख? वा रे वा। मरेन जारो ची मन के हातेन दंडा, एक हातेन बॅटरी। हा। आणि मतलबी भक्ती कोनी की? बॅटरी लेकरी ले जायचे सर, गाळाला जाणं शिकेरो। बरं, शिकेर गाळाला जाणं, मी ते साडे मोठो। जे सारू आपलो समाज, हा, घणो आचो छ। समाज। आज कार्य कीधो सेवा भाया। तो। के तांडे तांडे मंदिर बंद। भांदे, भांदे रे। 20 घरे तांडो रिये। रिये। 35 घरे तांडो रिये। वा, वा। 500, 250 घर रिये। रिये। पण सेवा भाया मंदिर भांदे। भांदे, भांदे। आचो करणी कीधो सेवा भाया के। शाबास। आचो कार्य कीधो के तांडे तांडे मंदिर भांदे। भांदे। आई भाया मंदिर भांदे। वा रे वा। पाच नंबरारो प्रसाद चढाया। चढाया, चढाया। आपणे दूधन पोळी घाले कोनी का? हा, घाले, घाले। दूधन पोळी। फलचू घाले, धान घाले, तासाती पोळी घाले, दूध घाले। भोग लगाया सेवा भाया। वा रे बाबा, पाच। मंदिर भांदे तांडे तांडे। भांदे, भांदे। कतरा नमुना? वा रे बाबा, पाच। घीयेरो, हो, पोळीरो, शिरारो, नारळेरो, दूधेरो, कर्पूरेरो। वा रे बाबा। पाच नंबर प्रसाद। सेवा भाया चढाया। आचो करणी कीधो 25 वर्षे माके। वा, वा। पण गोविंद महाराज हम तो घणे तांडे तांडे प्रकारे भगवान भजन करे। हा, हा। फरक पडत हम मरगे। मरगे। कतो काई चार गामे तो एक गुडी भांदत हवा। तमार तांडे भांदेनी बाई, ई बात न पाडी। कसे? तमार तांडे भांदे। कत भांदे? तांडो सोडून 3 किलोमीटर दूर ले जातो मी। कुठे रेतो ना? जल्दी घरे जातो नी तम समी सांगो। 3 किलोमीटर दूर बाई खेते भांदेनी पीछे में। हा? वो साबर भांदे वाडे साम बंधारे। अरे? तमार करणी जशी छे। सेवा भाई पाच नमुनारो चढाय। पाच नमुनारो चढाय। हमने नी प्रसाद चढावत। हाव, तमारो भी प्रसाद तो छे। हमने नी प्रसाद चढावत। तमारो भी छे। हमने नी धोकत। सेवा भाया दी बड़न छे सात नमुना। केरो? तमारो। सेवा भाया दी। मांग मांगन खाओ तो नी कर। वो कसे को? तमारो दी बड़न छे। काई पता? कल्डी बाटी, बीड़ी, हाँ। तमाकू चिट्टी, हाँ। टुकड़ी पेटे में रात्रे पोटी, हाँ। हाथ ओटी, हाँ। भुकली, कांगसी टी मांगो छो तो। कांगसी? कांगसी, तमाकू चिट्टी, हाँ। और नाम काचोन पाको। सेवा भाया तो विनती नाळी कीदे, तमारी विनती नाळी छे। हमारी विनती काय? अब आयो जको आयो रांडिया, नहीं होता कि दादा आड़ो गिर काढो तमारो। हम अतरा पाप कोनती कीदे। कोई दादो छुट्टी फेंके तो दादो तो घरे नहीं जातो तो। अरे, हाँ यार। हम भी आचो कार्य करे छे। करे छे, करे छे। सेवा भाया देखो। देखो, देखो। Parliament photo छे। फोटो लागो यार। विधानसभा फोटो छे। फोटो लागो। कोर्टेर माई। लागो, लागो। कॉलेजेर माई। फोटो लागो। ऑफिसेर माई। फोटो लागो। सालीर माई। आज करणे कीदो के। फोटो छे। फोटो लागो। गोविंद महाराजेर मार। हा, तमार भी लागत छे। आज गरबा साथ ये चौके पर फोटो, बिदरे चौके पर फोटो लागत। बिदरे चौके पर लागे नी भाई तमारो। गोविंद महाराजेरो मारो लागत। फोटो लागे नी। कसे? तमारो फोटो लागे बस स्टैंड बाहर बंद बाथरूम पर। उठ रे तो ना। बस स्टैंड पर बाथरूम पर फोटो लागत है, एवढी माटी जाव, एवढी बाई जाव, खाली कर दे मार। मत्ती झडक आणि 10 रुपया फिक्स देणो। अतरा भगवान चिंतन करे हरी। काय करे पण ती आता नाचरे पण पिसा सारू। महाराज, बाई ज्यादा करना के, मैं भी करे तो करे कोनी। अरे, हाव नी। घणो वेला रे हमारो। काय वेला छेनी या। कोई कती तांडो लागे नी, भिया हीरो होंडा लेन कोनी आतो गादी वाटे। हा, भजन छोड़ दो। अतरा वेला तो छोड़ दो, पैसा का कमा रहे हो? अभिमानी छ रे हरी। हा या। तेरो कोनी एक बिया बाई। हो। मीठे पूजा दाना मती आपण बोटी दाना आके तो घणी के दार की दे बाई, तार माळी सुपारी वेती बाजू गुलबर्गा करतो बाई। अरे बाबा। अभिमानी छ हरी। अभिमानी छ। मुजरे बदल, हा, हा। समाजेर बदल। अभिमानी छ के हारू टोपरे कासा ले जाओ परवाती, पिसा का ले रे। मनु चुकाई रे। हा, ले ये आपण मनोहर यादव पिसा से कलेक्शन करो छे साहेब, से कोई 200, कोई 100, 51 दे रे। हा। तम से दे रे, तो पिसा तो येने दे रे छी भाई, येर तो किसेन छ। कतरी वेळा रे वेळा छ? कतरी वेळा रे? परवाती 6 बजे। होती? गाडी तांडो लेगी नी वाटे पर मांगले। ए। भाई वाटे पर मांगलू तू? भाई बना कने हिसाब बराबर के छी या। ए सेवा भाई कच्ची भार आतो रे। ए मोतीवाळा, आपो मत परवाती आतो तार हाथ के हिसाब दे रे मोतीवाळा। हमार साथे अन्याय होत रे, हजार हजार चोपटन बाई, बाकी बोले, बाई बोले, कुछ बाकी। याडी लबाड केरो। ए, लबाड कुछ नहीं। अरे, पिसा ताम गटका करतो रो, तेरो काई सांगतो। आता आसान मरो नी तो। काई करे? हमार जिंदगी पिसा खा दे तो कीड़ा पड़ पड़ मरो। हमारा तो जिंदा बेटे थोड़ा काढ़े। हमार तीन चार बार अगर टुल्ली दीदी खाए सोए जवानी में। तार 4 लाख के प्लाट खोसलू देख ना। हाँ यार। भजन पिसा प्लाट में तो भैया 4.5 लाख के। हाँ, माता। के भजन को हरी? अरे वाह। भजन? शाबाश। काई करे रो? गोरे माजरी बाई मारा ढाल मारे रे। खूप मारो भजन छे। गोरा माजरी बाई मारा ढाल मारो रे। मारवाड़ी नसेराई रे। हसेर कोनी भियाई। हमारी छोरी, हमारी याडी रोई, रोई, छोरी भार काढे। हा। रोई की तो मारवाड़ी वीरना कचरी आपण गोरूर बेटा छा। कच, कच या। आपण बंजारा छा। हा। मारवाड़ी नो आपणो काई संबंध छे के पूछरीच बाई। मारवाड़ी आपणो काई लागे? मारवाड़ी वीरा करन गळो पकडाचा। अरे वा वा। मारवाड़ी वीरना काढी का आपण? काचा, काचा। बाई ती, शाबास। बाई ती गळो पकडन रोई टेमे। हा। मासी एवढी बी रोज के सवार घरपटी ना तो बाई तुम्हार समजणे बेटी मासी हो। एवढी रोईनी केरी वाया वेनी काय? रोईनी। हा। हा। आपण काई करायचा? हा। हनु घुमटो काढन एकेरे गळो पकडन रोमाचा। गदडी पकडन रोमाचा। एकेरे गदडी पकडन हनु गळो पकडन रोमाचा। हनु विटी मारन रोमाचा। जसे दोई जणी रोई। दोई एकेरे गळो पकडन रोई। अजय वायान छोडाव। अजय वायान छोडाव। हा, जल्दी आई तो छोडाय तो छोडाय। हा। नाही तो आगळा आगळा मरी परोडी। जल्दी आई कोनी रान काय वाट रही ते। हा, पकडन रोमाचा। हा या। अजय वायान छोडाव। छोडा तो छोडाचा। हा। तुझा आगळा आगळा माता माता पाणी पी पी रोमाचा। हनु काई छे रे? जसे तो रोयो बंद वेगो। ई रोयेरो कारण काई छे? आम्हाला उत्तर दे जाऊ शकतो। हा, जसे गळो पकडन रोई। रोई। रोयेरो बंद वेगो। रोयेरो बंद वेगो। काय आंखी मायर आवस को, नाके मायर आवस को, मुंडे मायर आवस को, तिन्ही भळन आवस हेटो। कुठे रेतो ना? गंगा, जमुना, सरस्वती तिन्ही भळन आवस। हा। जसो झोटेर हेट आयो। आयो। समेटून मारतो गोडार पर जाणो रोई डाला आती। गंगा, जमुना, सरस्वती। तिन्ही भळन आवस। आसू आवस, आणि रीत बी आवस। ते ती पातळ आवस, एक झाड आवस। ए राजा साने मार देवा। अरे, हा, या तो मन मर्यामान आशीर्वाद खरोखर छ। तोन काई लागेनी। मन लबाड कोनी करी, मन ताव आयनी, मन सर्दी। जे तर तो जुनी जको याडी धुंडरो छू, कसे छू के। जुनी जको याडी। कसे एक सेकंड वन धुंडरो छू या, वर भी पगे पडता हूँ, केरो तार ने करना के मन केरो छू मैं। छो भाई ती भेने आठ साल याडी चिंता। मन घालन जण। तो घाल बे नी घाली। तुझे पिसा चकरे। चार नंबरेरो भाई छे। हा। ई मारो सगो भाई छे। हा, हा, सगो भाई छे। सगो भाई छे। ई हमार सगी बेन छे। म सगी बेन छू। हम एकच बाप न एकच याडी छा। हम कतरी कतरी याडी रे? लोकून दिदी याडी छे, केरो छू काई? कसे? मारा भी एकी रांग गोज कोनी। काय बा कसे? मारा तो संसार घणो मोटो जंजाळ छे। हा। एकच आपली कोणती, याचे किती किती बाजू पडून गेला। बरं, एक किती असताना? एकच, एकी रज आठ साल। छो भाई ती भेने छा। हा। माती मोटो एक भाई छे, म दूसरा नंबरेरो छू, चारवा नंबरेरो छे। हा। भाई भेन छा। शाबास। के? वा, वा, वा। भजन को? के? राजस्थाने मा वेते मारा गोर, मोहम्मद गोरी इंदुर सतावा, काई काई अत्याचार चालो गोरू माई रे, मारवाडी रसी रे। वा, वा, वा। ए वीरा रा सूरा वेते मारा गोर। ए हीरा मोती रा। काई काई अत्याचार चालो। अरे, आओ। रात्रे रुमाले एकीच कार्य कोनी। छेनी, याडी छेनी। छोरे, हरी। रात्रे छे पण धोळो रुमाल। अच्छा, अच्छा, अच्छा। बापूर नाम काई छ, बाबा? राजा होती? रतन सिंग नायक। हा। नायक छ काय हो? तू बेटो देख वागड़ा जी कटो थड़। जाधव, राठोड काई पवार? हा। जाधव। शाबास। ये यारो वडारी तो ना मेरा। मार ससुरो छ हरी। हा, एका एकी कोनी बोलो, घरे मान दरस रोज। मा जाधवेर बोडी, राठोडेर बेटी। वा, वा, वा। बड़ा सामरोत रे, कानेर पडदा ठीक से बोलू दे। वाह, शुक्र देखो। या भगवान। हा, पिसर खाने तो छू। घट्टी, घट्टी मारो, तो घट्टी मारो। हनु करन देखो खरी। हाँ। कौन कहते हैं इश्क नहीं करते? कहाँ करते हैं बुड्ढे इश्क नहीं करते? कौन कहते हैं बुड्ढे इश्क नहीं करते? वो तो इश्क करते हैं। लेकिन? लेकिन कमबख्त उनके ऊपर कोई शक नहीं करते। हा, हनु करन देखो, फिर काई करन दी कुछ? अब जतरा करो तो जवानी कतरा न किधर हो जाला। हरी? हाँ। ई हमारा रतन सिंह नायक। नायक। ये बेटा सोलापूर, बीजापुर, बेंगलुरु नौकरी नगर के। चले गए, चले गए। सतीपति ये तीन रे घरे में। ये गे। सतीपति तीन रे। वाह। बा, हाँ। तू चिंता मत कर, मीना तो 5000 घालाचा, खा पी ऐश कर, तो बेला भावे टिकी दोची। हाँ, हाँ। हाँ, बेला, बेला मत कर। मत कर। और चारी बेटा मा। हाँ। 4-5 हजार मीना घाल। घाल, घाल। एक जना खातू, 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 रेतू, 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 काई वेगो। वा रे वा। आराम से पर पेटेम दुखे लागो। शाबास। सतीपति दोई जना भरताड़ी। चले गे। सोलापुर दवाखाने डगर गे। वा रे वा। सोनोग्राफी करा ला, माका लागो काई काई बीमार आगो, तुमन घणो तकलीफ वेरो। केन चले गे। ई मारो रतन ससुर। वा वा। सासू दोई डगर गे। हाँ। सोलापुर गे हरी। वा रे वा। सोलापुर गे। शाबास। जाते की चिट्ठी लखन। लेल दे। लेल दे। हाँ। अन जान हम हॉस्पिटल में आयचा कला को केताड़ी। ऊपर गे। एडमिट कर नाके। वा रे वा। बेड मेड दे नाके। शाबास। ऊपर तीनवा माला पर जाता निकला, तुम सोनोग्राफ करा लाओ, के डॉक्टर चिट्ठी लख नाको। वा रे वा। अब दोई धणी कोणा ऊपर गे। हाँ। अब मैं जाता नहीं, ई चिट्ठी दिया चुके लागो करे के। डोकरी चले। डोकरी चले गी, डोकरा हुबरे गो। हाँ। डोकरी के पर गी? वा रे वा। वो तीन चार माला काई चालन जात काई? डोकरी काई। लिफ्ट रच ओर माई। हाँ। लिफ्ट रच। लिफ्ट में चले। लिफ्ट माई बटन दाब नाकी डोकरी। तीन माला अंदर। तीन माला पर उतरी गी। वा, वा। ऊपर डगर गी। हाँ। अन डोकरा बाजू हुबो। वा रे वा, वा। डोकरी ऊपर डगर गी। चेकअप कराय सारू। हाँ। अन ऊपर ती जवान छोरी आई। वो लिफ्ट में फोटो आया था। जीन्स पैंट पेर मेली। सापड़ मेली। टी-शर्ट पेर मेली। 3.5 फुटे एक सैंडल घाल मेली। अन मातो गुद मेली। गोडे लाली लगाड़ मेली। लाली लगाड़ मेली। साइड बैग घाल मेली। अन साइड बैग घाल मेली। पैंट पेर हेट उतरी। अन ऊपर तीन माला ती वन पहिला फर्स्ट माला ना आया। हेट आया। ऊपर ती छोरी, जवान छोरी उतरी। वाह, वाह। मार ससुरो क्यो? दरवाजे कन हुबो। बाप रे, कला गो। हाँ। डोकरी मेलो तो कला गो, मिशन में चेंज कर कला गई। फोटो छोकरी लेना रिस कला। फोटो छोकरी लेना रिस कला गो। हाँ। काई काई घोल सकला गो ये मशीन में। आओ, बुढ़े मनक्या जवान कर सकला गो। अब हाँ डोकरी चढ़न गी कला गो लिफ्टेर माई ऊपर। हाँ, डोकरी तो पैंट पेरले फोटो आ रिस कला गो। 17 वर्ष डोकरी गी कला गो, कोई तो 18 वर्ष छोरी चली आई कला गो। ई मशीन फरक छ कला गो। ये मशीन में काई काई फरक छ। हाँ, बुढ़े मनक्या जवान करे छ। बुढ़े मनक्या जवान कर राखत कला। मैं बुढ़ो छूं। मैं जाऊं कला। हाँ। म ई चलो, यही बटन मार दिनो दादा हमारो रतन सिंह नायक। तीन माला पर जान हुबर। आ, तीन माला पर जान हुबर गो। हा, वो धोती, वो रुमाल, वो मुच्छे। जरा कियो। हा। अरे, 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 काई, काई फरक छ केलागो, ladies, only ladies, बाई मनक्यान चेंज करस केलागो। चेंज करस केलागो, डोकरी जवान करस केलागो, माटी करस नी दगानी केलागो मशीन। हा। घणो घोळ छ। आणि घोळे जात महाराज। घणो घोळ छ भजने माई। वा, वा, वा। के हरी? शाबास। कोण माटीरी बाई मारा गावले मारो रे, मारा बाडी न सेराई। सेराई रे। मार बाडी गिरना करे का गळो पकडन रोई। रोई। तमे उत्तर के जाऊं छी। केतो, केतो या, अजो को नाळी आन के ताप के। हा, ओरो काई छ मुखी। ओरो पूरा नाळी छ। तू फायदा बात काई ओरो काई समझी होती। तू सीधा आगी, हा। समोसा, मुंगेशा मुंडा में आणू जरूरी छ। मुंगेशा आवतो तू चाल। ना, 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 काढ भाई, 6-6 महिना वेतडू बेसते ते। बेसे, बेसे या। बळदार ऊपर चांगडी बेसते ते। काढ, काढ। 6 महिना काळ वेतडू बेटो। बेटो, बेटो। गरीबाई परिस्थिती लारे काळेर माई। वा रे वा। बुरका, सांका, राळो पचान, बाजरी पचान खाते जको आपण कना आणू। बिदरे तीन घाल घाल गट्टार गट्टार लाग दी लागला जको छा। कोनी, कोनी रे। लार। वा रे वा। वेतडू जान बेटो बरो। बेटो, बेटो रे। आणि बिचारा आपण गरीब लेकन पिसा छेनी। छेनी। 6 महिना वेतडू बेटो, बेटी घरे जवान रो बाया करे सर पिसा छेनी। बाप चिंता रे। चिंता करतो बेटो बरो, गोरू आपणो भाई। अतरा माई। 1 महिना, 3 महिना, 3 महिना गुजरे डगर गे। वा। गुजरन जाते संगती मारवाडी सोचो। वेतडू तो घरे बड़ा कामेरो फलाना भीमलाल घरे निकलागो। आणि बिचारा केलागो छोरी बलाय तो पिसा छेनी, परेशान दकारोच करन के। वा। वो आपणे भाई रो खबर पूछन, मुंदार जो मारे 1 रुपया दिनो। हा। देख बा, वेतडू घरे ना बेटो तू परेशानी छी, इदे मारकन पिसा छ केलागो, तू तार बेटीर बाया पार पार नाक केलागो। के देते संगती, बेटी, अपना दुख भरागो। ये मारवाड़ी वीरा, मार बापेरो शान बचाय केलागो। 2-3 महिना रो वेतडू घरे बना बेटो, मार बाप पिसा छे तो मजबूर छ, मारो मान बचाय के छोरी भड़कन जान घोड़ो पकड़ा, मारवाड़ी वीरा के सेरान रोई, मारवाड़ी वीरा। रोई रे। के हरी? वाह, वाह। वो सारू कच्चा। ये रे। हमारी माता भेने बेटी छ। बेटी जे आपण घणो दूर बेटी आहे। ताती काई चमकरी छ काई? कोनी चमकरी? हा। मर्यादी रे चौधरी। हा, मर्यादी। તમારો એક ભજન લેલું છું યાદી. मर्यादी छ, घरे ना सो जाओ। अरे? हनुमान, आज कोई आवाज काई? घण जागा तुला पण। कोनी? हा। भजन कचा? वा रे वा। अरे आवा बापुरी गाडी, अरे माई जगदमाया। अरे आवा बापुरी गाडी, अरे माई जगदमाया। ನೀನು बोला। नहीं बोलिया। ನೀನು ಯಾರಪ್ಪ? ಎಲ್ಲಿಂದ ಬಂದೆಪ್ಪ? ನೀನು ಯಾರಪ್ಪ? ಎಲ್ಲಿಂದ ಬಂದೆಪ್ಪ? ಏನೇ ಆಗು. ಮೊದಲ ಮಾನವನಾಗು. ಮೊದಲ ಮಾನವನಾಗು। तू कुण छी? कतेती आई छी? कतेती आई छी? वाह, वाह, वाह। काई भी बण। एक इंसान बन। एक इंसान बण। शाबाश। एक मनक्या बण। पहिले तू जाग। पहिला तू जाग। लागी दुसरे जगा। लागी दुसरे जगा। वाह, वाह। के हरी? हाव नी। रामायण, महाभारत, शिव पुराण, देव पुराण तो आपण यूट्यूब मारते की आवत। आवत, आवत। पण बंजारा समाजेर संस्कृती यारी कोणती? निया पिढीन मालम छेनी। आपण राठोड कुण, चव्हाण कुण, पवार कुण, जाधव कुण, आपणो गड कुणसो, आपणो देश कुणसो, आपणो भाषा कुणसो। अरे वा, मालम छेनी। समाज आपण कळत केते जावा हरी। वा रे वा। पण आपण कुण छा, मूल अंश काई छा? वा, वा, वा। हा? शाबास। हिंदू छा काई सिंधू छा? वा, वा, वा। आपण बंजारा कुण छा? शाबास। जे सारू भजन को। हाव नी। जमीन आसमान, चांद सूरज, पवन पाणी, मेघ मेळा, मनक्या जन्मेर धज, धजेर कौरधज, कौरधजेर कौरपाळ, कौरपाळेर अभिचंद, अभिचंदेर भगत, भगतेर जगत, जगतेर सरी सूरत, सरी सूरतेर संदल, संदलेरो कश्यपा, कश्यपेरो सूर्या, सूर्यारो करण, करणेर तीन डान छडा। वा रे वा। छडार कोरी कोर, वा। तीडार गोरमाटी। गोरमाटी। नातर जोगण खीमड मोटा मोलार मदन। मदन। नातरेर वागरी जोगणेर जोगी मोटा सकलगिरी मदनेर मारवाडी मोलार गोरमाटी। गोरमाटी। कोई केरे हाबल काबलेर गोरमाटी। वा। कोई केरे शिव पार्वतीर गोरमाटी। हा। कोई केरे मोहन मकरंदेर गोरमाटी। वा। कोई केरे वाली सुगरीर गोरमाटी। कोई केरे शिव पार्वतीर गोरमाटी। आपण कुणसे गोरमाटी? पण आपण कुणसे गोरमाटी? आपण हो। सेवा भाया केगो। केगो रे। कडेर माई पाच पारा रेदो, माथे पर चोटी रेदो, कोरू माईती गोरटाळी। शाबास। ये नया तरुण पीढ़ी पारा कस बात मालम छे। छेनी, छेनी। कडेर माई लार पेला पाच पाच पारा वेते मरणवाळेर माई। वा, वा, वा। मार 77 date of birth, 94 M Nara दे पारा कजो मन कळो तो राळो, बाजरी, बुरका, शंका कजो मारा। शाबास। पण पारा मालम छेनी। हो। कडेर माई पाच पारा रेदो, माथे पर चोटी रेदो, कोरू माईती गोरटाळी के। वा, वा, वा। केरी माथे पर चोटी छे काई? छेनी, छेनी, आदो मातो चोटा छे यार। माथे पर छेनी। चोटी। छेनी। लारा याडी नानकीस वेती ना वाया माई जावळ कर लात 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 वेतन बुडंगे। वा रे वा, वा। पण छेनी चोटी। छेनी। पारा छे काई हरी पारा? पारा छेनी या, 25 रुपया रुपये सरकार, सरकार बांधतो। वा। पारा। पारा। पारा वेतीला। छेनी। याडी? वा, वा, वा। चोटी रे काढच काई कोई? अबे कटिंग देखो यार। कटिंग देखो, कटिंग देखो अबे। 3500 देख लियो हनी सिंह। यो हनी सिंह है। पुष्पराज। झुकेगा नहीं साला। कटिंग तो देखो। कटिंग देखो यार। भिया, हा यार। आपण सेवालाल गोरमाटी छा के कळकळे बार कळजेर गाठेती के तम काई तप मत समजो। तप मत समजो यार। म श्रेष्ठ गोरमाटी छा, आपण सेवा भार गावडीवाळ, ढोरचरावाळ, दही दूध खायवाळ, आपण सेवा भार गोरमाटी छा, तम तप मत समजो। समाजेम काई चालरो। समाजेम माई अब चालरो छ। जको काई छ। Social media, computer वेगो, स्क्रीन टच फोने वेगी। वा, वा, वा। दुनिया चांदा पर चढगे। चढगे, चढगे। पण ई एक घणो वगो बजू वेदारो। वा रे वा, वा। काई करे? अबे कटिंग देखो तम। हमार घेरे उभी केच। के तो या बापड़ी। ये बरो कच, बेबरो कच, काई करे करावं याडी? कोनी या, बेबरो कोनी या। हा? बापड़ी कटिंग कच। हा, भगवान सृष्टिकर्ता आपणे घडन मेंदो तो ऊज मूर्ती ढेर। हा, कुण वळख, कुण पसंद कर? बापड़ी कटिंग करावना को पसंद करिए। पेना काळेम करलाय। पण हमार नानक्या नानक्या छत्या पर करायचा, बडा थोडा। अरे वा। 7-8 वर्षे। हा, या। हनी सिंह कच फुटी। हा। कसं करावं तोय? ऊ कुणस कटी? अते किरेर चुंदरी। हा। अते खंडाळा घाट। ओर माईन एक वाट। कसे? जुए जाय सारू। अते खंडाळा घाट। हा, ओर माईन एक वाट। ऊ कसे? जुए होटो आय सारू। वाट ऊपर उतरा बोचका। आदो बोचका। ई आदो बोचका। हा। ई कसे? ऊ लढाई वेगी तो कुटे। पकडन कुटे तो लढाई वेगी तो बोचका पकडस। काई पकड़ी है? ते सारू, हा। आपण सेवा भार गोरमाटी छा। हा। कोई भी बिगड़ रे, सदारे कोशिश करो। वसो आदो मातो फाटलो, फोटलो, गुटो, गाटो, उंदर कदर जो मत कराओ। जना, हा। भजन। काई को? काई को? वा, वा, वा। आदो सेवा भाया। आदो जेता भाया, तोन कराच वंदन रे भाया, तोन कराच वंदन। आदो कराच वंदन रे भाया, तोन कराच वंदन। ए सेवा भाया, ए रामराया, तोन कराच वंदन रे भाया।